हो गए माल। काहे कि धनिया तो कुछ नहीं करे। ए, बदे कई बजल ही यो, देख कई बज गए है। आज आइटम बम दगी। कौन सी आइटम बम? हाँ, आज आइटम बम दगी। जोन कड़ा गुस्सा होई ना, तोसे का बताई ला। ए, हे दे। हाँ। पइया। ई आई यो मु। ची तुर के फरक दे दे, जना गुस्सा या। अरे ओही एसी पपैया तुर के एसी खाउया तू। ई ना होई सके तो। अच्छा छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, चली, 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 चली। ठीक, चली देख, कई बज के लाती हो गए हैं। ये कैसे ये? राम राम। कैसे? ये कई लाती है, पिलर है ये। पछुआ सब डूबल रहा, एकदम बूड़ गया रहा। तू ना बूड़ ले अबे। अरे का बताई, एगो चस्ते बहिली है, इतना भारी भारी कुकुरी लटकल रहा ओमन। तो काहे ना ले गई? ना, सब फ्रीजर में ढकेल देले बाटी। नहीं क्यों तई देरी लगत तो आलू खोज के ताप के खूब मसाला में छौंकब ना। देखला कितना ग्रीन थी तो ये? बस तू लोग इसने बतियाई के हमें किन लेती है। ढेर ना पहली, तीन गो पहली, तो एगो ई खाए, एगो हम खाए, एगो ई खाएगा। तो हमें मुँह ना है, हम ताकबे। अच्छा तू चिंता ना करिए, अब की बस है नरंगवा, जब खूब कस के बिजली मारी, अब पानी बरसी, अब की तोर खत मोटा मोटा हास आलाबे, आ सेकुआ रोटी बोके बनाई खाइए, खूब चूस चूस के खाइए ओके। दुई बरिस से हमें मिले खाए के, देखब कब मिले है। ना, ई बस है मिलेगा। एक तो लाती के आवे है, बक बक करके एक शीश में किन के आधा शीश में बेच देवे। बैठे शुरू कर, उफन करे के चाहिए। बाकी सुन ना, अब की हफ्ता मुदर दाह बा, कौन ची मिली तू लोग के माई बातिया? तू चिंता ना करिए, तोके हम ऐसन कदू किन के देबे, ओके तू चूस चूस खाइए, सबसे महंगा लॉलीपॉपवा तोके किन के देबे हम। ये, तू ना चिंता कर, तोका हम लंबा लंबा, बड़का बड़का पपैया ले जाब तोर खा ये। बाकी हम सोचिला, दुई गाछ है ये, हम सोचिला, एको हफ्ता लगे पक जाएगा। हम तोका ले जाब ये। ओ, हमार ही पपैया तुर के तू हम ही के खवइये। और तू कौन ची लइये? ये हम तोका 1 लीटर प्योर गाय के दूध लाबे और पपैया ली के ब्लेंडर करके तोके पियाई दब। भले हमें गाय ना है, नहीं तो तू लोग ओहू के दूह के लाई के ओही दूधवा हमें पियाइते। सुन, देख मुदर दाह नच्चा है, तनी हम लोग चली कुछ नेक काम करी जाए। हम लोग स्पॉन्सरिंग खोज के चली हम लोग पैकेट बांट देवल जाए और माई लोग के भलाई हो जाए और हम लोग कोनो सोशल काम भी कर देवो हो। हाँ ये, हाँ ये। हाँ ये। पिसान है। निमक बा। निमक। अरे ते दाल है। तेल है ऐसा। तेल है ऐसा। तेलवा। स्टोव पर डालो मतलब। या। सब उड़ गया। यहाँ पहले हमार क्रिसमस गीत। Een, twee, drie. Ja. Een, twee, drie, vier. Ja. चल। मैच बॉक्स ले लिए। चलिए। हाँ, चलिए। Goedendag allemaal. We staan weer op het punt om ons sociaal project uit te voeren. Zoals eerder aangegeven, waren we van plan om moederdagpakketten samen te stellen. We hebben sponsoring gehad uit Nederland en daarmee hebben wij de pakketten samengesteld. Met het team van Husty Musty, met het team van Napster Pro Studio en met medewerking van Silas Roti Shop gaan wij nu de pakketten uitdelen. Ik wil mevrouw Charla Jinku en haar oude klasgenoten bedanken voor hun donatie. De heer Jimmy Seukeren uit Uden heeft ook gedoneerd. Zijn zoon Armaan is op 26 maart 11 jaar geworden. In verband daarmee heeft hij Husty Musty een donatie gegeven. Mevrouw Chandra Matai en haar kinderen, Arwin, Akash en Bikash. En schoondochters Varsha en Tessa met kleinkinderen Avantika, Mia, Divya en Nisha. Zij hebben allemaal ook een donatie gegeven. Verder heeft mevrouw Usha Matai en de heer Anand Manohar uit Tiel en hun dochter Kajal Manohar en Ashwin Pahalwan ook een donatie gegeven. Wij willen de donateurs van harte bedanken. Ook heeft mevrouw Bea Siulal en de heer Amrit Siulal uit Zeeland een donatie gegeven. Wij gaan nu op stap. Laten we kijken wat wij aantreffen. Laten wij de moeders blij maken met een pakketje. Oké, we zijn hier op een adres waarbij de mevrouw last heeft van hoge bloeddruk en ze is diabetes. Ze heeft een zoon die maagklachten heeft. Ze heeft ook een dochter die ziek is. Dus we willen haar dan een moederdagpakket overhandigen. Ram Ram. Sitaram. Moederdag बा। हाँ। तो हस्ती मस्ती लाए है, आपके पैकेट दे रहे हैं। आपके लड़कन के तरफ से तो हम लोग लाए एगो पैकेट दे रहे हैं। धन्यवाद। Alvast एगो रोज दे दे। Oké, dankjewel. Ja, zelfde. Namens Husty Musty. Ja, ja. Oké, dankjewel. कुछ माने बोले, स्पॉन्सरिंग हॉलैंड से मिले, बहुत धन्यवाद, जे स्पॉन्सर के बहुत धन्यवाद है। और तू लोग के इसने सदा सुखी रहियो, सब कुछ के जनता के भलाई करल करियो। हाँ, अब हम लोग के हाथ में ना है, अब जो स्पॉन्सर दे तो स्पॉन्सर के हाथ में है। स्पॉन्सर जे ना देवे तो हम लोग भी ना ले पाई। या, या, वो तो है, या, या। और एगो फ्राक बात पूछे, हाँ। कोई पावत हमार घर के दाग छुए हुई। हाँ। और हम इतना पिया पी के लगे सगरो दौली। हाँ। माँ कोई नहीं पी करी सब में। ओ, या हम ना बलूफ कर पाबे, हम ना बलूफ कर पाबे। देखब कौन ची होई सके है। अच्छा, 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 एस हो। फेन मुदरदाग मन से मनइयो। अच्छा, एस हो। ओके। Klop, klop. Hallo. राम राम। राम राम। कैसे बाटो? अरे, यही। हम सुनी, तनी सैकर ऊंचा है बहुत। हाँ, हाँ। और कैसे ऊंचा होई गे सैकर? हम नहीं जानीला। कितना बा सैकरवा? हमार छौड़िया ऑपरेट करे रहा। 1.5 तो होई गे सैकर। तनी डाइट करियो, ख्याल करियो। तब्बो ना मोई होवे। ना जा, तब तनी मनी ताका हो जाई। हाँ। फिर ऊंचा हो जाई। फिर ऊंचा हो जाई। अच्छा। तोर भाई भौजी हॉलैंड में है। हाँ, हम अमृत सब और बिया। तो उ सब बोले। हमसे बोले रहा बेल करके। हाँ, बोले तू ओकर माई समान बाटे। हाँ। तो हमसे बोले एगो पैकेट दे दिए। हाँ। तो ही हम लोग लैली, तो उ सबके तरफ से एगो रोज दे दिए तोके, fijne Moederdag। हाँ। अच्छा। अच्छा, बहुत धन्यवाद है हमार भाई भौजी के, तोके भी। हाँ। अरे, तू तो मौसी भी लगले। हाँ, हाँ। हमार तो काकी भी हुए हैं। हाँ, हाँ। इंद्रानी काकी। अच्छा, हाँ। हमार काका एक के तो ककवे बचल है। ओ, अच्छा, हाँ, हाँ। सब तो हमार काका का दादा सब मर गई। अच्छा, हाँ, तो देख तनी मनी सौदा लैली बाटी। हाँ। हाँ, ऐसन जमाना आई गया कि हम तोके गले ना मिल पाब Moederdag खातिर, बाकी हम बोलीला मोई से Moederdag मनाइए। अच्छा। अब काहे खातिर इसे जोन बीमारी आइल है। हाँ, हाँ, हाँ। कुछ तू ना कोई के घर जाई सके है, हाँ। ना कोई घर आई सके है, हाँ। ना कोई के हाथ मिलाई सके है। कुछ ना, कुछ ना। हमने कब ई बीमारी जाई, कब सबसे भेंट अकवार हुई। हाँ, अच्छा, तो कुछ बोले का अपन भाई भौजी? हाँ, हम बोलीला कि अमृत और हमार भौजी, अरे बेई, बहुत धन्यवाद है तू लोग के, भगवान तू लोग के जीव जांगर बनाए रहे। आ हम ककवा के भी बोलीला, मुन्ना ककवा के, आ ककिया के, कि हमार राम जोहार के पठा दिए कि ओकर मौसी, अरे हमार मौसी यहाँ आए रहा, भेंट भइल, तू बोलत रहे तो हम बोली, अच्छा, आई तो हम देखब। वैसे तो हम नाटक में देखत रही। हाँ। अच्छा। हाँ। अच्छा, हम लोग चली, अच्छा। मोई से मनाइए। अच्छा। अच्छा। और ख्याल करिए अपन सैकर के, दवाई वाई पिए। पीला, दुई दुई गो। हाँ, अच्छा, ख्याल करिए तनी से। अच्छा, मोई से रहिए। अच्छा, मोई जाइए, अच्छा। हाँ। हेलो, हेलो, कैसे बाटो आप? ना मोई बाटी। ना मोई बाटे? ना। का भई? ना चल पाइला, देह भर पिराए, गोड़ पिरा, गोड़ टूटल रहा। हाँ। लतरा बड़ा जीवन तक गया, पता हो गया, ना बनाई पाइला। हाँ। यही हथवा भी टूटल रहा, तो ऑपरेशन करी से हथवा हो गया, टूट गया अभी। हाँ। और कितना दिन से आप ऐसे पड़ल बाटो? हैं? कितना दिन से ऐसे बाटे? ई हथवा के 2 बरिस, 3 बरिस होइ गए। हाँ। और गोड़वा के बेने 4-5 बरिस भइल, यही घर में गिरा रही। हाँ, ओ। अच्छा, मुदर दाह बा, तब हम लोग हस्ती मस्ती के बाटी जो नाटक देखावे है, तब हम लोग मुदर लोग के अइली पैकेट देवे, हॉलैंड से तनी मनी steun पइली, तो हम लोग लइली पैकेट देवे, तो हम आपके alvast एगो रोज दे देला, हम बोल देला fijne moederdag आप खातिन। Dank je, zelfde. हाँ, हाँ, mooi से आप moederdag सब कोई खातिन zelfde moederdag हो। हाँ, हाँ। तो देख तनी मनी सौदा हम लोग लइली आप खातिन। यहाँ दे दी। हाँ, अच्छा, सब तो लड़कन है, पतोह है, सब बना के खिला के। एगो बेटवा है, तो हमार एगो बेटवा ताके, एगो पतोहिया ताके। हाँ, हाँ। लड़कन न मांगे, देखे भी लड़कन कहे तो अपन घरे न मांगे। लड़कन ना मांगे है? ना। वो तो खाली एक बेटवा पतोह मांगे था। हाँ, ये बेटवा पतोह के सेवा करेगा। पतोहिया बीमार है, तब वो हमार सेवा करेगा। हाँ, हाँ। हमें पानी नहीं है, पानी के बड़ा दुख बिटिया। यहाँ पानी ना है तू लोग के? पानी है, मैं लड़कियाँ निकाल ले पनिया। ओ, तो तू लोग के पानी ना है अब? ना, हुआँ से आवत रहा पानी, एको घरवा से। हाँ। हमरे जगह है, डेली घर बनाए के रहे के। हाँ। घर बनाए के रहेगा, हाँ। पनिया निकाल दे एकदम से, देखे न चल पा रहा, तब वो पनिया निकाल दे काट के। हाँ, हाँ। तब मालिक से यही कहिला रोज बरखा के पानी रोके के, तो बरखा के पानी पीला। हाँ, हाँ। ई बगलिया वाली बोली सब में असले में दूरी पड़े पतोहिया के जाए के लेवे के। हाँ, हाँ। एको मदद न पावे पानी के। मत तो के पड़ी दूसर मीटर लगवावे के ना यहाँ पर। हाँ, पे यहाँ बिटिया। ओ। एगो हेपी करवाई दिए ना। अच्छा, हम लोग देखब, हम लोग कोशिश करब जो होई पाएगा, देखब कैसे हम लोग के स्पॉन्सरिंग मिले, जो होई पाएगा। अच्छा, बहुत बदाम। जब कोई सुनी, जब मांगी पनिया खोलवावे, तो पनिया खोलवाए। अच्छा बिटिया, बहुत बदाम खात, बदाम कच्चा। अच्छा, अच्छा। मुदरदाह के कादो पहली है, बहुत बरेठी बाटी हम। हाँ, अच्छा, mooi से मुदरदाह मनाइयो। और मालिक, मालिक कर, भगवान से बेगी करिए, भगवान से बड़का और कोई ना है। वो समझे तबे बेगी करिए दुर्गा माई के। अच्छा, अच्छा, स्कूल। अच्छा, mooi से रहियो, हम लोग चली। अच्छा बेटा, mooi से जाइए, mooi से जाइए, पहुँच जाइए mooi से। अच्छा, स्कूल, अच्छा। इन्हें सेफन तक क्या के बाटी। ओके, अच्छा। बाजार करने पहले जब गिरी तब तो बाजार न जाई पाइला। हाँ, हाँ। लड़कन के पोस पोस बड़का कर दी, लड़कन भुलाई गए। आज लड़कन ना काटे भूल। ना। ए हेपी तनी से पाई जाइला, तनी से तो खाई पी। अच्छा। न, जो ना वो पे पाइला, ना सारी होए। हाँ, हाँ, हम समझीला, हम समझीला। अच्छा, हम देखब कि कहूँ कुछ मदद मिल पाई, तब हम एगो rolstoel मिल पाई दे बिटिया। Rolstoel खोजे हैं? हाँ, कब्बे से खोजीला। अच्छा, अच्छा। तो हम पतोहिया हम के तनी घुमा मार देवत। अच्छा, हम कोशिश करब। अच्छा बेटा। अच्छा, अच्छा, हम चली। अच्छा, बहुत बदाम खातर बदाम। अच्छा, अच्छा। आला माला हो। Hoe gaat het met u? Het gaat een beetje, een beetje in deze regenweer. Ja. Ja, we hebben informatie gekregen dat jullie zo ver wonen en dat u dan vijf kinderen heeft en dat al uw kinderen naar school gaan. Allemaal gaan naar school. Mijn grote dochter gaat voor juffrouw. Ze moet een laatste jaar doen. Oké, oké. Maar ze woont niet bij mij, ze woont bij haar vriend. Ze is samen gaan wonen. Oké, oké. Omdat ik niet zoveel heb, dan wat moet ik doen? Ja, ja. En u bent ook ziek, heb ik begrepen. Ja, ik ben ook ziek, ja. Ik kan niet werken. Ja. Mijn man werkt wel, maar vooral in deze regentijd willen mensen niet laten werken. Ja. Soms is het in de week 3 dagen, soms 4 dagen. Want als alles onder water is, dan hoe ga je werken? Ja. Ja. Want hij doet bouwwerk. Oké, oké. En één zoon van u zit op Houttuin. Ja. En hij loopt naar school elke dag. Elke dag. En hij komt weer terug. Lopend komt hij naar huis. Ja. Soms als zij aan het werk is, dan brengt zij haar wel. Maar soms gaat zij wel met de bromfiets. Elke dag gaat ze niet met de auto. Oké. Want olie is ook zo duur. Duur, ja, ja. Als ze met de bromfiets gaat, dan gaat hij niet met haar. Oké, oké. Nee, en wij verdelen moederdagpakketten aan mensen die het niet zo breed hebben. Dus wij hebben dan uw adres gehad. En toen dachten we, laten we komen. Gisteren zei ze me wel. Ja, ze had me gevraagd. Toen zei ik van, kijk, ik beslis niet alleen. De groep beslist. Kijk, mensen schrijven naar mij. Maar ik overleg het eerst met de groep en dan pas maak ik een keuze. Want er is zoveel aanvraag. Ja, ze had me gisterenmiddag gevraagd dat zij wat heeft voor me gedaan. Ik zei, ik weet niet. Ja. Ja, dus ze vroeg me van, gaat u nog komen? Ik zeg, kijk, ik bespreek het maandag met de groep. En eerlijk gezegd, toen wij kwamen om zo ver te rijden in deze weg. En toevallig geeft uw zoon ook les. Dus als ik kijk hoeveel moeite die jongen doet om naar school te gaan. Ja. En dan zijn lessen te volgen. En zo, het is ook zo'n moeilijke tijd. Dus we dachten, laten wij u ook een pakket geven. Het is corona, ik ga u geen brasa kunnen geven. Nee. Ik geef u alleen een roos. Dank u wel. Ik wil u een fijne moederdag toewensen. Hetzelfde met jullie moeders ook. Ja, en ik heb wat spullen voor u. Ik hoop dat u er gebruik van zal kunnen maken. Oké, dank u wel, hetzelfde. Dank u wel. Ja, dank u wel. Heeft u iets te zeggen aan de sponsoren? Ja, ik wil de sponsoren heel hartelijk danken. Ze denken aan de armen en fijne moederdag ook voor hun. Laat ze een mooie dag met hun kinderen maken dan. Is goed. Oké, fijne dag, hoor. Hetzelfde. Is goed. Ja. Oké. कैसे बात हो? उल्टा पनिया बरसल है। हाँ, उल्टा पानी बरसल ना। अच्छा। हाँ, तो आप लोग दुई बहिन बाटो। जी। हाँ। बेचारा ब्याह कर गेले लोग बसा दी। हाँ, हाँ। एक बेटवा रहा, फिर ब्याह हो गया, ससुराल बन के। हाँ, मा कोनो बहिनियन बीमार है बोले। हाँ, तो तू जाने का है वो। हाँ। इस साइड के बैठ का उसको नीचे बा। हाँ, ना तो ही हम लोग घर है, घर। हाँ। जहाँ बेटवा ब्याह कर ले, या वो जहाँ एक के बैठ रहा है, भग्गे ससुराल। और तब माई के छोड़ दे। हाँ, वही अपन रहा, वही गला, फिर लग पहुँचाएगी। मामा ही रहा। Okay, okay. जब से वो आइले, फिर तो तैयार हो गए, बना ले गए। मामा ही मरू गए। अच्छा, तब तो का करी, कहाँ बिगड़ जाए? वही तो, वही तो, हाँ। अन एगो और रोज वाला दिया ना? एगो और रोज, लंबा रोज। हाय, कौन जाने देख दे, अब तो है ना? मुदरदा इतवार के है। इतवार के, हाँ, इतवार के मुदरदा है। हाँ, हाँ। ना। तो हम बोलीला alvast एगो fijne moederdag आपके, एगो हम रोज लेते आइला, और आपके भी बोलीला एगो fijne moederdag आपके खातिर। और हम लोग हॉलैंड से तनी मनी स्पॉन्सरिंग पइली बाटी, तो हम लोग लइली आपके तनी से एकाध गो सौदा देवे। हाँ, एक किला दो हफ्ता में आइला। ओ, अच्छा। ओ, ओके, अच्छा। आप लोग तो तेल ले ले भाई, धन्यवाद, ऐसी तेल ना बा। ओ, तेल ना बा तू लोग के? सब दूर। ओ, दुकान में भी ना है कटल, तेल। कटल किन ले ना। हाँ, मनई लोग तेल किन लीस। हाँ, ना तो हम लोग पइली तब। छौड़िया बताई, हाँ। मिली जाबे आज सवेरे बोले पुआ। हाँ, हाँ। बोले, आई चिलो, वो कहीं किने है तो। ओ, बोले, अच्छा। बिहान लग आयो। अच्छा, तब एक बोतल है तो कोनो विधि तू लोग पकाई लिए एक हफ्ता, तब लेक साइड मिले लगी का। अच्छा, mooi से तू लोग moederdag मनइया जा। Mooi से हम तू लोग के ऐसे ब्रासा ना कर सकिले, साइड कोरोना बा, हम ना छुई सकिल तू लोग के। हाँ। हाँ, ना, हम अब तू लोग के हम मांगेल तू लोग के भेंट करे, मा हम ना कर सकिला। हमें चाहिए mooi voorbeeld देवे के। जब कभी डोन हो जाए कोरोना वोरोना, तो जरूर भेंट मुलाकात हो। अच्छा। जरूर कभी डोन होई। हाँ। बारिश होई के दूसरा। अच्छा, तू लोग mooi से अपन moederdag मनइया जा। अपन कैसे मनावल जाए? अरे, तू लोग आपन आपन, तू लोग के लड़कन है, तू लोग अपने माई बाटे। एगो भाई एक बार भइल मारे। ओ, हाँ। हमार भौजी हुकुआ पर है। हाँ। सैफा के ओकर 2 बरिस है। ओ। हमार भाई और अगुआ बा, उधर रहता, ओकर 1 बरिस होई। 1 बरिस होवे। अच्छा, अच्छा, mooi से रहियो आप लोगन। हम लोग चली। अच्छा, अच्छा, ये सुधरा। अच्छा। सुखी रहो सब कोई, क्या करी। हेलो। हेलो। कैसे बाटो? Mooi, और तू बाटे मासी? हाँ, हम बाटी, हाँ। हमार हाथ टूटल ये रहिला। हाँ, हम सुनली तोर हाथ टूटल हैगा। हाँ, हाँ। हम लोग लैली हैगा, moederdag के पैकेज बाटे। तो तू फाला एक जने फेसबुक पर तोर नाम दे दे रहा, बोले तोर हाथ टूटल, तू काम उम ना कर पावे है। तो हम बोली अच्छा लाओ तनी से सौदा दिया, इतना महंगा जमाना हैगा। तो हम alvast एगो रोज तोके देला moederdag खातिर। अच्छा, बहुत धन्यवाद। हाँ, तो हम आते हैं तोका फोटो देखिला। हाँ। आनंद लगे। हाँ, हम तोके गले ना मिल पावे, हम कोरोना हैगा, हमें चाही afstand पे रहे के। मा हम तोके एगो रोज दे देला, mooi से moederdag मनाइए, और तनी से सौदा पानी है हम लोग लैली बाटी, तो ओके तू लोग बनाई नाई के खा लिए। अच्छा। अच्छा। और कैसे हाथ टूट गया था? काम करत थी तो गिर गई, तो बस, बस, बस वो हो गई। बस, हाँ। बस गिरली, बस फूल गया तो। हाँ, हाँ, हाँ। ई फूल गए, यहाँ फूल गए। हाँ। बस पिराए लगा, बस ओकर बिहान वाला कैप्स कर दी। ओ, तो उतना दिन से तो काम ना करे। ना, काम ना कर पाएला। हाँ। का करी? हाँ। 1 महीना होए। 1 महीना होए ना? हाँ। हाँ, हाँ। का करी? क्या बोल रहे हैं? हाँ, अच्छा, is goed. अरे कैसे बताई, यही में डूबे उतरा है हम लोग। का करे? तू लोग भी डूबे उतरा है। सब बुरल ना? अबे तनी से उतरल, बरसा फिर होई गई। ओ, मान देखी, अगो और हे भी बुरल है। वो तो गांठी बरोबर रहता है। ओ। अच्छा, Moederdag खातिर हम alvast एगो रोज दे देला, fijne Moederdag। हाँ, तुहू लोग के। और तनी मनी सौदा हम लोग लई। बहुत धन्यवाद तू लोग के, बहुत धन्यवाद। हाँ, हाँ। अब इस समय पे देखो, हमार बेटवा भी हफ्ता भर से काम ना, कैसे मशीन चलावे में पानी भरल, कहीं काम ना हो। हाँ, हाँ। हफ्ता भर सब घरे बैठल है, आज गए तब्बो कहीं ना है, अबे द्रोह की बन, ओ हो जाई करम से काम। तो बहुत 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 धन्यवाद तू लोग के रे बच्चा, कि तू लोग ख्याल कर ले तनी से हम लोग के। भीड़ लगे है। ये में बड़का बड़का लमकन के चियन मारे तो। ओ, कैसे बात बा? कैसे है? जब ना डूबल है तब काम उम करल कर ले अपन घर भर सफाई उफाई। मस्त सब भीतरा। हाँ, सब। कइतिया बूरल है ना? बगलिया, हाँ। पछुआ भी गदरी बा, बगलिया में कुकरू सब में पानी। तो ओही में तोके परे थरही पकावे के? हाँ, ललसा पहन के तो। ओ, सो, अच्छा, zondag के Moederdag बा। अच्छा। तो हम लोग Moederdag खातिर pakket बांटिला। तो आप जैसे अकेले रहो तो हम बोली लाओ एगो pakket आपके भी दे दे। अच्छा, बहुत धन्यवाद। एगो रोज alvast Moederdag खातिर। तुहू लोग के Moederdag, fijne Moederdag। अच्छा, हाँ, तो देखिए, ई सब सौदा तो लोंदवन तोके पहुँचाई देवे है, सौदवा घरवा तलक। अच्छा, बहुत धन्यवाद लोग के। अच्छा। अच्छा, is goed, हाँ। बेटा, बहुत डूबा है, खाली घर भर बचल है। कानपुर में इतना इतना पानी, देख हमार गोड़ कैसे फूलल बेटा। गोड़ फूल और छह गो लड़का बा। हाँ। हमार पोतवा के। लोन तू कानपुर डूबे, खाली घरवा में पनिया ना गइला। माँ, हरदम ऐसने होवे। कभी पहला दई भइले हमें यहाँ भाई शासक यार। हाँ। ऐसे ना डूबता है बेटा, कभी ना। बाकी अबकी बहुत दुख हुई है, बहुत दुख। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, इतवार के मुदर दाख है तो ना? हाँ। आके एगो रोप दे दीला। बहुत धन्यवाद बेटा, बहुत, हाँ, बहुत धन्यवाद। और ई हॉलैंड के स्पॉन्सर लोग स्पॉन्सर करी है, तो हम तनी से सौदा ले ली। अच्छा। आप खातिर। बहुत धन्यवाद बेटा, बहुत बहुत धन्यवाद तू लोग के। ले पकड़ बेटा। इस तरफ आ जाए। आ जे जे पेठाइस बहुत ओकर धन्यवाद। ओकर भंडारा हरदम भर सुखी से रहे, ओकर लड़कन सब मोई से रहे, घर भर बेटा। बहुत दुखे मनई बाटे, का बोली, इतना दुख से पड़ गए बेटा, बहुत ढेर दुख पड़ गए। हाँ, हाँ। छोटा छोटा लड़का ना जाए चल पावे, हम इतना पानी ना चल पाई बेटा। हाँ, हाँ, हाँ। कल यहाँ पनिया निकल, यहाँ पे इतना पानी रहा। हाँ, हाँ। हाँ, बहुत खराब रहा। अच्छा, का करे बच्चा? अच्छा, शायद धीरे धीरे निकल जाए पनिया। हम ना जाने बेटा, वो हमार बिटिया पोकलेन लाई के खोदवाई, और वाटर पंप किन के लाई, पानी उनके के बाद टॉयलेट में मोई घर दिखे दर्द घरवा, ओमन पानी, ओमन पानी, उस सबन ही उलके वाटर पंप से। बहुत बहुत दुख कटली हम लोग बेटा। ओ, अच्छा। बट उ सबके छोटा लड़का ना, हमें एगो पोतवा के छह गो लड़का है। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, हम लोग चली तो आप मोई से मुदर दाख। अच्छा, बहुत धन्यवाद बेटा, तू लोग के सबके बहुत धन्यवाद। हाँ, सुख से रहियो बेटा तू लोग, जैसे सौदा लाइके पहुँचैले बच्चा, बहुत मोई से रहिए, हमार लड़कन बहुत मोई से रहिए। हम लोग खाली लाइके पहुँचैली है तान का, इन्हन ताक तक यार के बुढ़िया हो गेली बेटा। उ जौन हॉलैंड के मनई कमाई कमाई, मेहनत के कमाई, अपन पैसा पठाइस, ओसे सौदा किनाई। बहुत धन्यवाद बेटा, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, हम लोग चली। अच्छा। सब कोई सुख से रहिए बच्चा। हाँ। अच्छा जी, पालागी। फूलो फलो बेटा। या। कैसे बा तो आप? मोई जुतवा पहन के आई सकीला? जुतवा पहन के आई सकीला? हाँ, तो सब पहन के आई। ये अच्छा से तनी वासना देखा। एगो गोड़ आपके कटान ना? या, हाँ। स्वेटर से? स्वेटर से। और अखिया से भी कमती देखा है। हाँ, जैसे ऊपर से अब है, तब मैं कहे इतना रक्षा और ढेर से आँख। तो लेकर ओहुआ के बोले थे ऊपर एयर होए के, मार ना कर मेरा अबे दांतों ना दी से। तो जे आवन लगे जाएला, हाँ, अबे ना बाकी से या। मा स्वेटरवा ये साइड कैसे बा? स्वेटरवा वाल अब मोय है यार। जैसे ऊपर से भलवा स्वेटरवा वाल मोय रहे है। ओ, ओके, अच्छा, हाँ, हाँ। ना हम लोग का ना, हम लोग हॉलैंड से तनी से स्टूडेंट पहली, तो हम लोग मुदर दाख के पैकेट बांटिला। हाँ। तो एक जने बोलिस कि आपके गोड़ कटान, तो हम बोली कि हम लोग आपके भी एगो पैकेट बांट के भी दे। हाँ। और पास एगो फैन मुदर दाख आपके, एगो रोज हम दे दे आपके। हाँ। सौन दाख खातिर। त तनी मनी सौदा हैगा, त हाँ, अच्छा, बहुत धन्यवाद है, हाँ। ऐसे छोड़े बोले रहा, बोले मेरे को पैकेट करा था यहाँ तो। हाँ, हाँ। मस्ती मस्ती करती है। हाँ, हाँ। हम लोग फेसबुक पे धरे रही, तो वो शेयर करी। तो हम पूछली, हम बोली, माँ के फिल्म करे के, तो पहले पूछी। हाँ, मैं कहे ना, अच्छा, अच्छा, लावे पैकेट। हाँ। सब फिल्म तो सबको चाहिए दिखावे के। हाँ, हाँ। करे, सब कोई प्रॉब्लम ना है, फिल्म करे के। अच्छा, हाँ। कितना दिन भइल आपके गोड़ कटल तो? दरी यार, फिर यार जाए। मोई खनीसा होई गए बा? हाँ, खनीसा होई गए बा। ओके, अच्छा, हाँ, अच्छा। हाँ। अच्छा, अब मानते स्पॉन्सर के बदांका कर दे, जो हॉलैंड के स्पॉन्सर हैगा। हाँ। वो सबके मानता बदांका कर दे। सब हैगा हॉलैंड के? ना, ई सब ना, ई सब हमार टीम के हैगा। ओके, या। हॉलैंड के मने पैसा पठाएगा। या, हम सबके धन्यवाद, बहुत धन्यवाद करीला, जे जे हमके हेल्प करिस या। हाँ, और ना आप लोग के भी, सब कोई के, कि इतना मेहनत से लाइके बांटे है या, भी इतना दूरी लेके आइले या। हाँ। अच्छा। हाँ, बहुत धन्यवाद है या। हाँ। अच्छा, तो आप मोई से मुदरदाह मनइयो। हाँ, तुम या बर कि हम तोके एगो knuffel ना दी पाप, कोरोना है, चाहे afstand थोड़ी करे के। हाँ। वही से हम दूरिये से बोल दीला कि एगो zondag के एगो मोई से आप मुदरदाह मनइयो। हम सुनी आपके एगो लड़का भी स्कूल जा है। हाँ, वही लोग ताकि कहाँ मिली खबर, हम कहाँ जाए, वही हमारे संग रहे हैं। हाँ, हाँ। वो किस स्कूल खान जब तो स्कूल जा है या। अच्छा, अच्छा। या, वे तो आखती नहीं आके। अच्छा, आप मोई से रहियो, तो हम लोग चली। हाँ, बहुत धन्यवाद है या। हाँ। कि यहाँ सबके हमार बोल दिया धन्यवाद। अच्छा। हॉलैंड के मनई के सबके, जे जे हमके हेल्प करिस या। अच्छा, हाँ, या। अच्छा। Goedenavond, goedenavond. कैसे बाटो आप? मोई बाटो ना? हाँ, आप ना देख पाइयो हमके बाटी। कितना दिन से आप ना देख पाओ? हमने बरिसन हो गए। बरिसन हो गए है। एगो हम आपके रोज देला, ई मुदरदाह खतिन बा। इतवार के मुदरदाह बा, हम आपके एगो रोज देला मुदरदाह खतिन। और हम लोग तनी से, हम लोग हॉलैंड से steun पैली, तो हम लोग तनी से सौदा लैली आप खतिन। अच्छा, बहुत धन्यवाद। हाँ, u bent ook ziek, heb ik begrepen. U loopt met een katheter. Ja. En hoe lang heeft u dat ook? Oh, dit is de tweede. Zo. Ik had eentje, maar dat was een ding hier gegroeid. En deze ben ik gevallen. Alleen bloed. Ja. Plastic. Zo. Ja. Maar nu ben, laten we zeggen, nu ben ik een beetje beter. Maar ja, naar de winkel en terug. En u bent al 88? Ja, dit jaar word ik 89. 89. Ja, volgende jaar 90. Zo, dat wordt bigi yari dan. Dat wordt bigi yari. हम आप खातिर तनी मनी सौदा लैली, हम हियाँ तो फरवा धर देला, तो आपके बिटिया ले लेगा। अच्छा, बहुत धन्यवाद आपके। हाँ, हाँ। अब मोई से मुदरदाह मनइयो। हाँ, और कुछ बोले का आपके? हॉलैंड के मनई लोग स्पॉन्सर करे बा, स्पॉन्सर के कुछ बोले का आपके? अच्छा, अब जे जे कोई देइस होई सबके बहुत धन्यवाद। भगवान करे सदा मोई रहे। Nee, die speelt niet buiten. Alleen om te spelen. अच्छा, हम लोग चली तब, आप लोग मोई से रहियो और मोई से मुदरदाह मनइयो। अच्छा, अच्छा, is goed. Een fijne Moederdag hoor. अच्छा, is goed. Hartelijk bedankt voor allemaal. Anu, si Mare anu, meka. Piye oma? Goed. Je kan niet lopen, hoor. Nee, ze is pas geopereerd 2 jaar toch? Oh. Ze heup is na, ze hebben na gelopen en zo pech. Ja. Zijn moeder is gevallen. Ah, vader. Oh, heel jaar vallen. 86 jaar. 86 jaar ben. 86. Ja. Oma. Gadu yepi midina lady. Dati toch, oma. Disi boy. Ana boy dati. Ja. Trouwens dina lady. Oh. Oké, oké. Dus ja, oma. Ik woon niet hier. Ja. Maar door de situatie van mijn moeder, ja, Dus ik ben van serie 2, hè. Oh, dan komt u van zo ver. Ja, anders kan, ik moet om mijn moeder kijken, want mijn broertje is een beetje gehandicapt, hè. Ja, ja. Dus we gaan iets anders doen. Ja. Ik moet naar mijn moeder helpen. Ja, ja. God zal u zeker zegenen. Ja, dat is zo, dat is zo, dat is zo. En zondag is moederdag, oma. Ja, ja. Dan geef ik u alvast een roos. Ja, bedankt, ja. Ik wil u een fijne moederdag wensen. En mensen uit Nederland hebben wat geld gestuurd. Daarmee hebben we wat spullen gekocht. En we willen u geven in verband met moederdag. Ja, ja. Ja, ik wil u een fijne moederdag wensen. Ja, ja, bedankt, ja. Ja. Echt bedankt. Ja. Oma kan niet lopen. Ja, oma kan niet lopen. Hey, dat ze loopt wel, maar met zijn... Ja, met, moeilijk. Het is moeilijk, hè? Ja. Twee keer opa. Twee keer geopereerd? Ja. Oké. Dan aan de darm één keer, nog drie lees. Drie, oké. Ja, twee, ja, één. Maar goed, volhouden, oma, positief blijven, volhouden. Ja. Mi na man taki, no, mi pikin de na Holland. Ja. We hebben ook zorgen van, dit is aan de dag, maar 13 januari, ja, mijn broer is overleden van Holland. En na 13 april, zijn kleindochter is overleden van 37 jaar. Pas, pas. Die van die aanrijding? Nee, nee, nee. Door een ziekte. Oh, door ziekte. Oké, oké. Maar ja, dus door zijn verdriet, hè. En omdat zijn leeftijd. Ja, ik wens u heel veel sterkte dan, oma. E luku mi. Baka 3 maanden, a seni man. Ja, mi sabi, a hati, mi sabi. Mi abi siksi pikin. Ja. Toch? Ja. Nono, mi abi so dri nomo. Dri nomo, ja. Ja, namelijk, we hebben een kleine probleem. De twee dochters van de, ze willen naar de moeder, die willen heri yari. A no kon. Dan mi kon leki yu meisje toch, mi tyari roos. Ja, mi kon leki yu meisje, dan mi tyari roos. Dan mi taki yu mus abi wan bun moederdag toch, oma. Ja, bedankt. Ja. Na wan beter staan de, e luku oma. Someni oma luku mi. Ja. A meisje. Na mi eigi pikin, wan binnen 2 yari. Libi, libi, libi. Ja, oma, libi. Ja, Gado wan sabi. Gado sabi. En skrifi en karma toch, oma. Ja, ja. Dan te a kon grani, dan en sabi san a du toch. Nownow oma de, a no kon luku. Te oma no de, dan kande a abi spijt toch, ja, oma. Dat is. Mi sari san so du mi echt. Ja. Mi boi a no de moro Holland. Ja. Ma disi boi luku, wan boi de a luku toch, oma. We zijn met nog drie, hè? Nog één, maar mijn broer. Dit is de laatste van mij. De laatste broertje. Drie meisjes. Nou, drie boy. Nog. Ja. Helemaal libi toch? Ja. Drie nomo. Ja. En tu? No. A tu mi abi. Ja. Laatste wan, a na vierde wan. Ja. Ma luku, mi sabi a hati, oma, ma soms yu mus accepteer a situatie fa a de. Mi taki so mi ati. Ja, mi sabi ati krei, mi sabi ati krei. Ja. A bun, oma, mi gwe. Ja, bedankt. Echt bedankt. God bless you. Ja, is goed, oma. Ja. Na di eigi pikin a no luku. Na wan dorosei a luku mi. A bun, oma. Ja. A no trobi. Aksi dati. Ja. Goedenavond. Uw schoonmoeder is er niet? Nee, ja. Oké, zondag is het. Ja. En we willen dan uw schoonmoeder ook een pakket. Maar zij is er niet, dan denk ik dat we hem dan in ontvangst nemen. Alsjeblieft, een roos. Dankjewel. Voor moederdag. En dan hebben we wat spullen. Dankjewel. Het komt van sponsoren uit Nederland. Dankjewel. Ja, ik zeg heel bedankt voor jullie ook. ik ben heel blij. Is goed. Jawel. Een fijne moederdag, hoor. Hetzelfde ook voor jullie. Is goed, dank je. Jawel. Doei, doei. Zo, wij zijn bij de moeder van Sushil. Hoe gaat het? Goed, goed. Hoe gaat het met Sushil nu? Ja, gaat een stuk beter. Gaat stukken beter, ja, hè? Hoop dat hij snel beter wordt. Oké. Sushil ligt in het ziekenhuis. Ja. Maar zondag is moederdag. Ja. En wij hebben aan je gedacht. En namens Sushil geef ik je een roos. Ja, dank je. Voor moederdag alvast. En we hebben wat spullen voor jou gebracht. Ja, dank je wel. Even neerzetten, hè? Ja. Wij hebben sponsoring gehad uit Nederland om moederdagpakketten te maken. Heb je iets te zeggen tegen de sponsoren? Ja, heel hartelijk dank aan mensen die zoveel moeite hebben gedaan om wat voor mij te sturen. Is goed. Ja. En heel veel sterkte met je zoon. Ik hoop dat hij heel gauw thuis komt. Ja, hoop ik ook. Ja? Ja. Is goed. Fijne dag en fijne zondag voor jou. Ja? Is goed. Is goed. Ja. Is goed, jongens. Zo, we zijn nu op een adres waarbij een mevrouw bedlegerig is. En op 15 mei wordt deze mevrouw 89 jaar. Dat is een gezegende leeftijd. Laten we kijken wie deze mevrouw is. राम राम नानी। कैसे बाटो आप? कैसे बाटो आप? मोई बाटे? हैं? का बोले, खोखी आवे है इधर? ओ, ओके ना, हम बहिरे से आइली, हम भुलाई गइली mondkap पहिने, हम mondkap पहिन ले। हम बहिरे से आइला, हम कई जगह से आइला। इतवार के मुदरदाह हैगा। हाँ, तो हम सोचे लाओ हम आपके एगो रोज दे दे मुदरदाह खातिर। एगो fijne मुदरदाह आपके खातिर। और तनी मनी हम लोग सौदा लैली बाटी आप खातिर। हम लोग के हॉलैंड से तनी से steun मिलल, बोले हियाँ तनी गरीब दुखियन के दान करे के, तो हम लोग वही से तनी से हम लोग सौदा लैली बाटी। अच्छा। लेती आई भीतरा में? हाँ, ले आई। विशाल, ले ले तो, ये सब ले लो। ये हम लोग किनली खाली सौदवा मा पैसा पठाइस हॉलैंड के मनई, तो आप हॉलैंड के मनई से कुछ बोल देवो भी। हाँ। हम लोग को मदद करे इतना। तो अबकी आप 89 jaar के होइयो। हाँ। हाँ, मोई leeftijd हैगा। आप मोई से मुदरदाह मनइयो। हम लोग जाए, हम लोग आपके भी स्तोर कर देली है। ना, स्तोर में थोड़ा सुतल है। ओ, बिना सुतल रहिलो? हाँ, खाली लेटे रहे। ओ, खाली लेटल रहिलो? हाँ। ओ, अच्छा। तो एक रोज हम भी आए के हियाँ तनी गपशप करब आपके लगे। तनी रतिया के, आखिर तो तू ना सुते फुरकू। ना, ना सुती ना। ओ। अगर 10 बजे के लास्ट पे आई। ओ। तब देखी क्या बुझाई। ओ, अच्छा। कमाई वाई मोई फोन कर दो। अच्छा, आप मोई से रहियो और मोई से मुदरदाह मनइयो। अच्छा, हम लोग चले। अच्छा, अच्छा, राम राम नानी। Zo, dat was een lange dag. Eindelijk hebben we alle pakketten kunnen geven. Ik sta hier met een deel van Hasti Masti. Ik heb hier Shailendra Santokhi, Yash Charu. Ik heb Vishen Jinku en mijn persoon. Wij waren vandaag van de partij. Wij hebben ons bijdrage geleverd. Ik wil de gebroeders Ajay en Vijay Rambali van Napster Pro Studio van harte bedanken voor hun bijdrage. Ze zijn meegegaan om te filmen en ze hebben ook meegeholpen met verpakken en alles. Ook wil ik de heer Rinesh Siwlal bedanken voor de gezelligheid, voor het samen zijn. En ook stel ik het op prijs dat hij zijn laarzen had meegenomen, hoor, om in het water te gaan lopen. Dus Rinus, tot de volgende keer. Silas Roti Shop had de roti's gesponsord voor ons en drank erbij. We willen Silas Roti Shop van harte bedanken voor de lekkere roti's. Willen jullie lekkere roti's eten? Ga gerust naar Silas Roti Shop. Fijne Moederdag voor alle moeders.